पर्यन्तं कल्पवृक्षादिकं साधयन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं सदा कल्पवृक्षस्य तस्यादिमूले महत्त्वावबुद्ध्या सवर्यादिसेवां पुरासोर्वतां मुक्तिमुक्तिप्रदन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथम् अनेकास्तुरागर्यलीलाविलासे समानिकृतेतानभद्राग्रभावम् अम्बावलीनं प्रसन्नात्मभावम् नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं सदा विश्वमानामदेवाभिरामं सदा जनैः संस्कृतं सन्नमस्ते जनामोदरं भद्रभद्रपदन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं जन्माद्यमेवं परब्रह्म साक्षात् स्वयं सम्भवं कामदेवावतीर्णं प्रभोहं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं श्री साई सर्वार्थसिद्धिप्रदं यस्मत्पादरजप्रभावमतुलं लाभामि भक्ताक्षमां सर्वभक्त्या शरणं कृताञ्जलिपुटां सम्प्राप्तिदोऽस्मि प्रभो श्रीमत्साई परेशकालकमलान् ज्ञानचरण्यमः साई रूपधारानवोद्भवं भक्तनामकृतं प्रभुं माययोमयचित्तस्वरे चिन्तयाम्यमामि शक्रुता सरस्वतांशुं प्रतिमं प्रकाशं कृपाभद्रं भवसाईनाथ प्रदीयपादायसमाशिनानां स्वच्छायया नमः उपासनायै भवसाईनाथ नवैर्मयोधानमात्मसत्त्वं तमेर्मनोन्मे तव पादयुग्मे सन्तो यथा ते मकरन्दरुद्रम् अनेकजन्मार्जितपापसंशयो भवेत्तमत्पादसरोजदर्शनात् अनेकसमानकरातुञ्जनां श्रीसाई सद्गुरोदयावनिते श्रीसाईनाथचरणामृतपूर्वचित्तात् सद्पादसेवनात् सततं च गच्छामि संसारधन्यकृतौ